शहदादपुर में 7वीं क्लास जो शागिर्द मोटरसाइकिल समेत ट्रक हेठियां अची चिभाट जी फौत थी वियो। शहदादपुर में सिम्स अस्पताल लॻ मसरूफ़ रोड ते इंतज़ामिया जी मुबैना नाअहलियत सबब हद दख़लीन ऐं ट्रैफिक हुअण करे सिटी ग्रामर स्कूल में 7वीं क्लास में पढ़ंदड़ शागिर्द मोहम्मद अफनान वल्द नदीम राजपूत मोटरसाइकिल समेत पत्थरनि सां भरियल ट्रक हेठियां अची चिभाट जी तॾे ते फौत थी वियो। संदसि मोटरसाइकिल बि तबाह थी वई। ट्रक जो ड्राइवर ट्रक छॾे फरार थी वियो। अहिड़ी इतला ते पुलिस पहुची नींग जे लाश खे सिम्स अस्पताल मुंतक़िल करे छॾियो। होॾां फ़ौती शागिर्द जे पीउ मोहम्मद नदीम राजपूत ॿुधायो त मुंहिंजो पुटु सिटी ग्रामर स्कूल में 7वीं क्लास में पढ़ंदो हो। स्कूल जी मोकल थियण बाद मोटरसाइकिल ते घर अची रहियो हो त ट्रक संदसि मथां चढ़ी वई आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।